ओला कइसे भुला जाहूँ? मांगना है। ए, क्या? क्या? आई, ओ my God! आई, कहाँ हे के बेटा? मोला नइ जानस? ओ यो हनी सिंह, ओ दबाबा लो। चुप! मोला नइ जानस? नहीं जानती बेटा। मोला नइ जानस ना? नहीं पता। त सुन। हाँ? My name is Tamradhwaj Dhankar. धामरू नाम कथे का? ताम्रध्वज धनकर। अउ सुन। हाँ बेटा। My father's name Naresh Kumar Dhankar. आई, नरसिंह हे का वो? नरेश कुमार धनकर। अउ सुन। हाँ बेटा। My mother's name Sukhia Bai Dhankar. आई, कुतिया बाई। अउ सुन। हाँ बेटा। My brother's name. हाँ गा। रुपेश कुमार। वाह, रूप सिंह हे का? रुपेश कुमार। मत मार रे। चुप। ठंडा कोई खुजली धरत हे। अउ तैं तो ना, हाँ? तोरो नाम ला भी भुला गे बस। आई, भूल गई हूँ बेटा। भुला गेस ना? भूल गई हूँ। सुनबे? सुनाओ ना। त सुन। हाँ, सुनाओ। सुनत हस? हाँ। पान खाए दुनिया। सुनत हस? पान खाए दुनिया अउ तोर नाम हे। रे नाम खांगे। नाम स्टार पेपर ला लान। रखे हूँ। फटाक से लान। ऊपर का लिखा हे? एमे का? हाँ। एमे लिखा हे। हाँ। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? चुप है। ये हाथे हरे रे। हाँ, पढ़। एमे लिखा हे। क्या लिखा है? अरे बचपन का प्यार। पढ़ा होते। चल से पढ़। कहाँ दे हरे रे? का लिखा है? एमे लिखा हे बेटा। हाँ। अरे मुन्नी बदनाम। अब कोई ढंग से नइ पढ़बे नहीं तो गलत बता दूहूँ मैं। पढ़ ढंग से। आहा दे हरे रे। का लिखा है? एमे लिखा हे बेटा। का लिखा है? 50 एकड़ खेत, खेत। दू बोर, बोर। दू ट्रैक्टर, हाँ। अउ बैंक बैलेंस बेटा। काकर नाम में लिखा है? ताम्रध्वज कुमार धनकर। हाँ, मोला बेवकूफ समझे रे। समझे त रहेंव। अच्छा। ते जाबे कि नइ जाबे? ए, मोर धरम पत्नी हरे। मोर लइका हे। तैं नइ सीखबे। ए, जात हन, जात हन। हमर घर वाले आए, लेकिन त मोर आदमी कहाँ हे तब? बोला क्या यार? त मोर आदमी, मोर आदमी पता चलेगा। दुख पीरा दुख। हेलो, भैया मन ला जय सिया राम गा। जय सिया राम भैया, जय सिया राम। दीदी मन ला जय सीताराम। समिति वाला मन ला राधा स्वामी। तुंहर बहू छोड़े 20 साल हो गे हे वो मोर बाई ला। मना के ले आवो। कहीं तो गोठियाव घला वो। ला ले आओ। कइसे गा मास्टर? बड़ दिन तो घलो हो गे गा, 20-20 साल। का करबे? अरे भाई, एकर सेती कहत हों गा। हाँ, हाँ। आज नाचा हमर गांव तीर में लगे हे। हाँ, वो तो है। अउ ये सगा मन जाही त मैं थोड़ा ना भात साग रांधहूं जी। हाँ, खाना बनाए बर कहत हों। मैं कथों उही बहाना जम जाही, जम जाही, जमा दे। हाँ। अउ बनही लेन का हो? अउ नइ मानही तब? लेन कोशिश करके देख। अइसे? हाँ। चल तुमन कहा तो जात हों भाई, ठीक हे ना? ला रे ला ला ला। यहू खतरा भैरी, अलवा जलवा सुने नहीं। ये सगा पारा। त पानी गिरथे का वो? नहीं, लक्षण दिख रहा है, पुष्टि नहीं हुआ है। पुष्टि नहीं होथे कथे वो। सगा पारा। मैं तो हलाकान लागे वो। एक झिन ते भदाभद पीटी। अब ये काकर पारी आगे होही। ये दाई, कोन हरे हो? अरे! ये मोर पुराना वाला आइटम हरे। ये तई मोर जोड़ी में। ये बगरी जाओ। ये तो गजब दिन में जोड़ी हे वो। आई, पाँव परत हँव। खुशी रहो। ये गजब दिन में सुरता करे जोड़ी। हाँ। तहान एमा लोटा ल चिन्हा राखे वो। एला कथस? हाँ वो। कहाँ ले रंगी के? हाँ, ये वो। गंगा मैया म नाचे हन। हाँ। झलमला के ओकर बस्ती म नाचे हन। नाचे हन। परसोदा म नाचे हन। नाचे हन। तीनों गाँव के मड़ई गिन ले रहेन ओला। आ, इही चिन्हा ला? हाँ। तहान ये बालोद में आके सोनार का काला लिखा रहेन तब? ते पढ़े लिखे जाबे, मैं अनपढ़ काला जानहूँ। एमे वो? हाँ। एमे लिखाया हे। हाँ। ध्रुव कुमार तेली। कदे बहिनी बरा अपन आदमी के नाम लेत होही। त तोर नाम धुरू हे? ओ त चुप ना धुरू। त हम थोड़े जानत हन तोर नाम धुरू हे कहिके। चुप। त चुप ना धुरू। हाँ, मार डाल, मार डाल। 20 साल छोड़ के गे रहे, अउ वो भदाभद मारत हे। जा, ते मोला छोड़ के गे रहेस का? ओ। आ हीरापुर में तोला छोड़ के जा। जा। कतको हीरापुर में कतको मिल जाही। जा, हम तोला बना के जाबो, जा। अरे! काय? तो शरम हे त नहीं हे रे? का हो? नहीं, शरम वरम हे त नहीं हे कथों। का चीज के? वो कोन हे जानथस? कोन हे? मोर बड़े भैया हे वो। धुरिहा ल बाबर, धुरिहा ल चल। आई, बड़का हे वो? नहीं, जा, चिपक जाबे ओकरे करा। आई, पाँव परत हँव। ते नरियर ला दुहूँ भाई। हाँ, नरियर दी, आशीर्वाद देना का भैया। अरे, हरा। त हम थोड़े जानत हन बड़का हे कहिके। सुन। काय? अच्छा, मोला ये बता। काला पहिने? मतात ना खड़री उतार दूँ। कैसे? अब मैं मारूँ तब? आवाज नीचे। चुप। ओ यस। गुलू गुलू। आ गुलू गुलू। हाँ, हाँ तो। चुप ना। मोला ये बुला कुछ, बुला कुछ। मोला ये बता। काय? टूरी के शादी करे के सुने मास्टर मन बता, हैं? करे हन। मास्टर मन बताइस कि तोर नाम नहीं हे कथे कि। ते हन नहीं रहे तनो कर मामा के नाम ले लिखा। देखत हस, शादी करे अपन बेटी के, मैं मर गे रहेंव। अरे दुनिया नहीं रहे, स्वर्गी में नाम लिखाथे, लिखाथे नहीं दाई हो। अच्छा, ते नहीं रहे तनो कर मामा। हाँ, तो वही सब डिबेट करिस होही, है नहीं? अब करिस होही मामा तक। अरे कहा पागल कहीं के। उल्लू। वाह। मोला उल्लू कथे, उल्लू। सुन। क्या है? लेगे बर जावत नहीं जास। कहाँ जाबो? घर। बर्दी में सुरता कर। जावत नहीं जास। हाँ। मोर तो कुछ ऊपर ला पढ़ी पर कर। जावत नहीं जास। चल ना तो। जाए बर जाबो। हाँ। फिर सब पहले कहाँ जाबो बताओ तो ना। दारू भट्टी। मंदिर, मंदिर। ये मसाला नहीं कम, ये प्लेन के ऊपर। भगवान के मंदिर हे भोकवा। अरे भगवान मन चल, चल। चल ना तो। अरे खोलो केवारी जरा। बड़हा मन मरिस रे। हाँ। सोच तो रखना चाहिए, देख के। तो मैं थोड़े जानत हँव। बड़हा बड़ा मुड़ी कर जाके देखथे। तो ये कर रहा भगवान मन ला चिल्लात में। आज भगवान मन ला? हव। हव, ले चिल्ला। कहाँ गा समधी महाराज? कोन गा? अरे सगा हरन जी। आओ घड्डा राव साहब। साहेब। साहेब, साहेब, साहेब। ले साहेब। क्या बताओ रे मोर दिमाग। ये बस्ती नहीं, मोर शिक्षित गाँव, मोर बहिनी रथे, सेवक, ये नाक ल कटवाही पागल हे। तो का हो गयो? तब मैं जोहार हूँ, तहूँ जाके जोहार दे समधी ला। त हमर रौतइन मन में चल। चुप! एकदम चलही। हमर साहू समाज में तोर कइसे सीटी मारा सभी सुना। अच्छा, रात भर बने चले। हमर साहू समाज में धुरियल पाँव परथे। आई बात धुरियल हे? नहीं, जाके छीं देबे उड़ाहर। तो ओसने निकलथे धुरियल के। तो ओड़ाहर कहाँ जाबे रे? त तिही धुरियल कथस का? एक काम कर, एक नहीं बने। नहीं बनथे। एक नहीं बने, बताओ। हाँ, हाँ। वो मोड़ हे भी नहीं, रोड दिया था ना। हाँ। उही कर परबे। ले, जा। हट! एक रहा, एक। मत ले। नहीं, जा, उही कर जा, वो कर ले पर चल। आई, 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 आई। आई पाँव परत हँव समधी महाराज। साहेब बंदगी, साहेब। आई, आई, आई। इही समधी ने वो? नहीं, पड़ोसी, पड़ोसी। नहीं, नहीं, ये धरो ना। ले जोहार बेट पर तगड़ा कर दे, हाँ, ले, ले। आई सब बने बने हो? बने धरस नहीं। जा, जा, दिन में सुरता करे हो। हमर धान रोपा लगे बर चलत हे। एक सहयोग करे लातेव का? ले रे बन जाई। पर 120 रुपया बनी देबो भाई। वाह, ले अच्छा गुजुर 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 हे। या, दोनों डहन के। अरे! तोला शरम वरम हवे त नहीं रे? भारी स्मार्ट दिखत हे। तोला शरम हे त नहीं हे कथों? काबर? ये गांव भर के बहिनी भैया मोर ऊपर हंसत हे। हाँ? नहीं, पैंट शर्ट वाला नहीं जमत हो का कथों? काय हो? वो डहन देख, कोन हे तेला। त कोन हे? वो डहन देख। हाँ, बदल डारो। ओ, हमन हीरापुर में जोड़ी बदले रहन, सुने दाई। ये समधी छेदात हे, ये ह। ये जगावत हे, मैं पुरोवत हों। चल वहाँ लेगे ना। ये कहा दे जोड़ी बदल दे, ले उतकी ना हो। ये का? जोड़ी बदले रहन। एला दे हम। हेलो। हेलो। बाबूजी, बाबू। खुशी रह, खुशी रह। तोला कैसे कर दे? कैसन घला गोठियाथो ता? कहाँ घला जाबे, का ना? नाड़ू कुचू चापा लेड़ू, सीधा बैठ। अब गोवा पियाबे हो? हाँ। खाली पियाई पियाई। चुपचाप बैठ, सीधा बैठ हो, बता। मोर तो गनमी तान। सीधा बैठ केहेंव। मोरे घर में मुलता नहीं आता। सीधा बैठ केहेंव। तो कौन उल्टा बैठा थे? दाई ददा हो, रात भर नाचा देखे हो, है ना? देखे हो, नहीं देखे हो? ये मोर कोन हरे? तोर कूड़ा ससुर। तोला इतनी मस्की तू बता, चुप रह नहीं ते। नहीं गोठिया। ये मोर कोन हरे दाई? दमांद, है ना? ये का नाम हे बेटा तोर? ताम्रध्वज बाबूजी। थोड़ा भैया, एक का थोड़ा बढ़ा दे, एकरो बढ़ा दे ना। ताम्रध्वज है ना? हाँ बाबू। नाम तो बहुत जबरदस्त है, पर काम इतना गंदा काम करेस ना कि आज समाज में पूरा निंदनीय, समझे? अरे तोर असन हर औलाद अगर करे ना, ये हीरापुर नहीं, पूरा दुनिया में रावण राजा में कोई भी नहीं, समझे? वो माँ के ममता से पूछ, वो माँ के पुकार से पूछ और वो माँ के आंसू से पूछ कि माँ के ममता होथे का? हाँ बाबूजी। अरे अइसन माँ बाप ला मार के निकाले हस, तोला चुल्लू भर पानी में डूब के मार देना चाहिए। अरे मारो रो बहाला। तोला पूंजी दूँ, चुप रह, जबान संभाल के बात कर, समझे? चुप रह। वार्ता मोर से तोर भी बंद हे। माँ जब प्रसव पीड़ा में रहती है ना, हर माँ के जीवन की बात है मेरी माँ, ध्यान देना मेरी बात को। हर माँ, हर बहू, हर बेटी के जीवन में एक दिन ऐसे दिन आथे भाई, वो माँ प्रसव पीड़ा के समय जिंदगी और मौत से जूझथे। आप साक्षात गवाह। माँ की जब प्रसव पीड़ा होथे ना, केवल से केवल उस माँ उस मालिक को याद करती है, "ऐ मेरे मालिक, अरे मेरे कोख में जो बच्चा पल रहा है उसको ससम्मान जन्म दे दो। मैं दुनिया में जिंदा रहूं या ना रहूं, पर मेरा बेटा बड़े होकर कम से कम अपनी माँ के नाम को याद करेगा।" ये हर माँ कहती है। उस माँ को तूने मार कर निकाला, अरे उस माँ को तूने मार कर निकाला जिन्होंने सीना फाड़कर सात धर की गोरस पान कराया। अरे गीला में सोकर तुझे सूखा में सुलाया। अरे तुझ जैसे औलाद से अच्छा जो माँ बांझ है वो ठीक है, पर भगवान ऐसे औलाद मत दे, समझे? नहीं बाबूजी। तूने उस बाप को मार कर निकाला। आज हर माँ बाप अपनी औलाद की खुशी के लिए पूरी संपत्ति को लुटा देते हैं। उस भाई को तूने मार कर निकाला। रामचरित मानस में साफ साफ लिखा है, सुनना चाहोगे? हाँ बाबूजी। तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम बनवासी। अरे बनवास तो केवल राम जी को हुआ था, पर छोटे भाई लखन लाल ने 14 साल तक भैया की याद की और सेवा की है। तुम्हें तुम्हारे किया पे शर्मिंदा है कि नहीं है? हाँ बाबूजी। माफी मांग सकते हो? हाँ बाबूजी। चलो मांगो माफी। हाँ बाबूजी। हे संत समाज हो, मैं अपन स्वर्ग जैसे घर, ओला दारू पी के मैं पूरा तहस नहस कर देंव। काकर कारण? मोर बाई कारण। अरे मोर बाई कारण का? ए शराब के कारण। यहाँ तक मोर जन्म दे माँ बाप, ओला मैं मार पीट के बाहर निकाले हूँ। काकर कारण? मोर बाई कारण। अरे मोर बाई कारण का? ए शराब के कारण। यहाँ तक मोर छोटे भाई रुपेश, जेला एक पल भी नहीं देखत रहूँ ना, तो मोर कान भी नहीं उठत रही। ओला मैं मार पीट के बाहर निकाले हूँ। काकर कारण? मोर बाई कारण। अरे मोर बाई कारण का? ए शराब के कारण। तो हे संत समाज हो, मैं शराब पी के अपन स्वर्ग जैसे घर ला पूरा तहस नहस कर रहा हूँ। मैं तो गलती, बहुत बड़ी गलती कर रहा हूँ। मोर गलती तो क्षमा करे योग्य नहीं है, लेकिन अपन भाई समझ के, अपन बेटा समझ के मैं क्षमा कर दूँ, क्षमा कर दूँ। हे संतोषी मैया, हे मारा मारा दाई, मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ, मोर क्षमा कर दे माँ, मोर क्षमा कर दे। बाबूजी, हाँ। मैं बहुत बड़ी गलती कर रहा हूँ बाबूजी। हाँ। अब ये गलती दोबारा नहीं करूँ बाबूजी, मोर क्षमा कर दे बाबूजी। खुश रहो, मोर क्षमा कर दे। का नाम हे तोर? मोर नाम शांति हे बाबूजी। एकर नाम शांति, हीरापुर में कर दिस क्रांति। मोला तोर बेटी केहे म शरम लगत हे। हाँ। मसा करूँ चुप रहनी के। हमन 9 महीना पेट में रखे नहीं तो मैं बोल रहे कहा था। ते 10 ला रखे रहते। मैं 9 रखे ते 10 में रहे। विराग ला माथा हूँ। सिखोथस बने का, जा बेटी अइसे करबे, जा बेटी वइसे करबे। मंथरा बन के सिखा देस। के कहियस? वाह। एकर सन ब्रह्मा नहीं सके। अरे तोर असन अगर हर बेटी करे, आज गांव पापाचार होते जाए, बड़े में कोई देर नहीं, समझे? बोल, बोल ना। अतका बड़े मंदिर तोड़े में तोला का अच्छा लगिस तोला? कुछ मिलिस? मोला अपन गलती के पछतावा हे बाबू। चिल्ला डरो। तोला नहीं पूजी दूं, भाग मढ़ा दूं, बता तुम्हें। मैं पूछूं गांव वाला पूछ जाबे के जी। मैं हाँ। तब? अतके के लगी ही का? अब 120 रुपए किलो। बेटी के तीन रूप होती है, सुनना चाहोगी? हाँ बाबू। और सुनना, जीवन में अमल करना, ठीक है? जी बाबूजी। सामने आओ, दाई ददा हो। बेटी के तीन रूप होते, कभी किसी की महतारी, कभी किसी की सुवारी, तो कभी किसी की बेटी। अरे बेटा एक कुल को तारता है और बेटी दो कुल को तारता है। और बेटी के लिए कोई शायर ने सुंदर शब्द लिखा है, सुनना चाहोगी? हाँ बाबूजी। सुनना और जीवन में अमल करना। जी बाबूजी। मैं हाथ जोड़ के निवेदन करूँ समाज से, आज हर आदमी के मन में, हर भाई के मन में एक ही तमन्ना है, यार, मोर घर में लड़का ही पैदा हो। कथन ते नहीं कहन वो, कथन ना, पर ध्यान देना, बेटी के लिए कोई शायर ने बहुत सुंदर शब्द लिखा है। अरे साथ रहते हैं माँ बाप, साथ रहते हैं माँ बाप, वो बेटा और बहू के मन में मलाल ईर्ष्या रहता है। साथ रहते हैं माँ बाप, तो बेटा और बहू के मन में मलाल रहता है। अरे बेटियां रहती हैं ससुराल में, फिर भी दिल में माँ बाप का ख्याल रखती हैं, ये होती है बेटियां। और बेटियां जलाती है संझा दीप, तो घर में उजाला होता है। बेटियां जलाती है संझा दीप, तो घर में उजाला होता है। अरे बेटियां तो सूखी रोटी परोस दे, वो लज्जतदार निराला होता है। ये होती है बेटियां। माफी मांग सकती हो? हाँ बाबू। है हिम्मत? जी बाबू। चलो माफी मांगो। हे दाई दीदी हो, मोर गलती तो क्षमा योग्य नहीं है, लेकिन मोला अपन कोरा के लइका समझ के माफ कर दू। काबर के ओ तो एक नाटक हरे, अउ नाटक में गलती ला सुधारे अउ समझे के मौका मिल सकथे, लेकिन अगर रियल जिंदगी में घटना घटत हे, त घर पूरा बर्बाद हो सकथे, घर पूरा तबाह हो सकथे। मैं अपन स्वर्ग जैसे परिवार ला छिन भर में तहस नहस करे हूँ। काकर खातिर? सिर्फ मोर माँ के खातिर। ये गलत रद्दा में आप मन कभी मत चलू, मोला माफ करू। मैं माफी मांगत हूँ बाबूजी। चलो ठीक है। हे माता रानी, मोला माफ कर दो, मैं माता रानी। ओए! क्या? क्या बोलती तू? हाँ, क्या मैं बोलूं? सुन। अरे सुना। सिंघौरी खुर्द जाना है क्या? अरे इंग्लिश वाले बढ़ेगा, आधा आधा मारेंगे अब। सिंघौरी मार में सेवक कर ले, वो आधा कर मार। ओकरे बर नाचा लगा है। माला खवाए बा। अभी रात भर हो के अभी कभी कर ले। अब पिए रे सुती रही से। नहीं, मजाक मजाक से बोलत हे बेचारा हा। हाँ? कहाँ गे रहिस, ड्यूटी गे रहिस का? दारू भट्टी में। हाँ। अच्छा ये बता, हाँ? चल माफी मांग। आई हो गया? हाँ। आई, मोर बात हाँ, है। हाँ। आई, आई। हे दाई दीदी हो, हाँ। अब नाचा उरकने वाला हो। हाँ। ये नाचा वाले मला साफी दे दे। साफी दी। माफी के बदले साफी कहते भोकवा है। तो मैं तो उसने सुना था। नहीं, माफी, साफी का हमर नाक बोहात हे। नहीं, माफी हो? नहीं तो साफी आई, आई, आई। हे दाई दीदी हो, मोर लइकन में दिमाग दे हो दाई, तन अपन अपन लइकन दे करो। अब मैं मारूं ता। करो, चुप। पूरा बदबरी दासते है। पौर साल दाई 140 रात मार खाए, अभी घलो 44 रात लगातार मार खा, फेर तेरा बाप पाई नहीं लागे, बता तुम्हें। काला लागही त। काला लागे। मारा। सीधा माफी मांग त के। कोन ह उल्टा मांगत हे त? त सीधा तो मांगत ले हे। मांग चल। हे दाई दीदी हो, मैं तुंहर मन से हाथ जोड़ के मैं माफी मांगत हूँ। मोर टूरी ल केहेंव, जा बेटी तोर देवर ला निकाल दे केहेंव, जा बेटी तोर सास ससुर ला निकाल दे केहेंव। अब ये टूरी मोर बात ला मान मान के घर में नमूना करिस दाई। तुंहर बेटी मन ला ऐसे क्या? आओ दाई ददा हो, अभी आप मन देखेव झन भूलो माँ बाप ला। मैं आप मन ला मूल बात बताना चाहूँ, हमर संस्था के मूल उद्देश्य। आज हमर छत्तीसगढ़ में नौ जिला मिला के 394 नाचा टीम हे, जेमे आपके बालोद जिला के 29 पार्टी हमर संस्था में सम्मिलित हे, जेकर हम पूरा प्रदेश के सचिव हरन। पर हमर नाचा के कलाकार और हमर नाचा टीम के एक ही उद्देश्य हे, का? माँ बाप के सेवा करो, माँ बाप के पूजा करो। संसार में रुपया पैसा धन दौलत सब मिल जाही भाई, पर काकरो माँ बाप दोबारा मिलने वाला नहीं है। घर में पोथी, घर में पुराण, घर ही सुंदर गीता जी, और घर ही ऐसा मंदिर है जहाँ देवता है माता पिता जी। आज आज के स्थिति इतना खराब हे भाई, आज के स्थिति हम देखथन ना, रात के हम 7:30 बजे तोर गांव के मोड़ ले मुड़ेन, दू झन टूरा मन हमन ला उल्टा पुल्टा गाली बक दिस, मोटरसाइकिल में रहय, "अरे साइड दे।" मैं केहेंव, "ले बक ले," हम कुछ नहीं बोले। अउ दूसरा गाड़ी में जाके ठोका गे वो। रात के मोड़े के घटना हे। अरे दादा, भगवान घलो देखथे, है ना। आज के दुनिया इतना बिगड़ गे भाई, का कथे बताओ, हम दो हमारे दो, माता पिता को मरने दो, ये नारा बन गे। जेकर घर में माँ बाप के साया हे ना, वो घर में कभी दुख नहीं आय भाई, याद रखना। आज हम अपन आप मिलथन, हमर सबो कलाकार के बीच मिलथन, 30 रात, 40 रात, 45 रात कंटिन्यू कार्यक्रम देथन। काबर देथन? ना कोई कलाकार ला बुखार आय, ना कोई कलाकार के गला बैठे, काबर? केवल वो माँ बाप के आशीर्वाद हे, वो भगवान के आशीर्वाद हे। एकर सेती हाथ जोड़ के निवेदन हे, काबर माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की बददुआ कभी टाली नहीं जाती। चार बेटों को बर्तन मांज कर पाल लेती है माँ, पर वही चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती। आज की दुनिया बहुत बुरा होगे भाई, इसलिए मेरा निवेदन है सभी भाई बहिनी मन से, अपन माँ बाप के सम्मान करो। जे घर में माँ बाप के पूजा हे ना, वो घर में कभी दुख नहीं आ सके। तभे तो हम कथन का, दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। आओ दाई ददा हो, माँ बाप के सम्मान करो, माँ बाप के पूजा करो, यही हमर संस्था के मूल उद्देश्य हे। काबर जहाँ माँ बाप हे वहाँ सब कुछ हे। आओ, रात भर आप मन कार्यक्रम देखे हो, हमर पार्टी कोई 10 साल 20 साल पुराना नोहे भाई, मात्र 4 साल होत हे नाचा पार्टी। अब ये नाचा पउर साल के लगे रहिस हे, पर आपके गांव कोई आपदा आगे तेकर नाम से कैंसिल हो रहिस हे। त आपके गांव तुंहर सब प्रेम रहिस, जे हमर असन अड़हा लइका मन ला सराहे हो, अउ हमला दोबारा मौका देव, एकर लिए समस्त ग्रामवासी और आयोजक समिति और पूरा ग्राम विकास समिति ला हमर संस्था डहार ले हार्दिक हार्दिक बधाई, शुभकामना। और आओ, रात भर सराहे, कोई करा घलो गलती होइस होही, एकर लिए हम क्षमा याचना मांगथन। आओ, एक दो ठो गीत देखाबो, ओकर पश्चात आप मन से सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई।